नाज़रीन खेपरो लॻो अछड़ेथर वासी अलह रखियो राजड़ माज़ूर हूंदे त हथ जे हुनुरु सां सकाफ़ती शयूं ठाहे मिसाल क़ाइमु करे छॾियो आहे उन ई हवाले सां रिपोर्ट करे रहियो आहे असद शाह हमेशा बादशाह लेख है हुनरमंद कंहिंजो बि मोहताज नाहे हूंदो अहिड़ो मिसाल खिपरो लॻो अछड़े थर जे रहवासी चालीह جو अला रखियो राजड़ जो बि आहे अला रखियो राजड़ तोड़े जो अपाज आहे पर हुनरमंद हुअण करे हू कंहिंजो बि मोहताज नाहे नंढिड़े कद वारे हिन कारीगरु तेरहं सालनि जे जमार में बजाए कंहिं अॻियां हथु फैलाइण जे मायूसी खे कुफुर समुझी मज़ूरी खे मात ॾेई हथ जे हुनर सां ठहियलु शयुनि खे ॾिसी करे कारीगरु बणजी वियो जेको नरबो हिन वक़्ति हथ जे हुनर सां सकाफ़ती सघ

उन्न भरतवारी चादरू अगे घोटन ला विछाई व्यद्यून या उठन घोड़न जाज होंगे शौकिया कप्तारा हथियारों का पट्टा शो जिस गाल बकर जड़ी मेहनत कर ओड़ी पैसों मिले तो तैली में पंज ना शादी को हाँ मादूर हों को बढ़ाया मेहनत मजदूरी कर पेट गुजर करें प मजूरन के ये गुजारिश कर तो तो पिने खाण का हथ जो हुनर कर मेहनत कर बचपन का वही जो भी तवे सामू आ जाडो आस अपील तू इनर के हथी दिनी वन जीअं हीअ पंहिंजी सिंध जो नालो रोशन करे सघे ही हिकिड़ो अछड़े थर जो मिसाली माण्हू आहे जेके दोस्त असांजा सिहतमंद जेके सुस्ती कनि जे था त जे लाइ हीउ हिकिड़ो वॾो मिसाल आहे त हीउ हिकिड़ो अपाज माण्हू हुजण बावजूद बि जेको आहे हथ जे हुनर सां शाहकारु जोड़े पियो असांखे हिन माण्हू खां सिखणु खपे निरगो जेको आहे सिंध जो पर अहिड़ा माण्हू पाकिस्तान जो दुनिया में नओं रोशन करे हाणे ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त सिंध सरकार तोड़े सकाफ़त खाते खे घुर्जे त हथ जे हुनर सां अहिड़ियूं ख़ूबसूरत शयूं ठाहींदड़ कारीगरनि जी वारसी ऐं संदुनि हुनर खे हथी ॾिनी वञे जीअं अहिड़ा कारीगर पंहिंजो गुज़र सफ़र करण सां गॾो गॾु सिंध समेत मुल्क जो नालो बि रोशन करे सघनि कैमरामैन सजाद शर सां गॾु असद शाह आवाज़ टी न्यूज़